कले कोडी कले कोडी
राम्रो थकाइ जाउँदैन यहाँ पुग्दामा बाबा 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 बोलिए तो मेरे काम कर दिया इतनी छोटी पकड़ू 4 बार आई छोटी बोलिए तो मतलब बागा ला माला जावा यति बस्दा त्यो पनि थाहा भइ थियो तर तर के खुन्न जानु नि खुन्जाने भयो त्यही ओडी बस मम्मी कोलाम बस्ने मम्मी मम्मी ल्याइरहनु यागुत्तो यागुत्तो त ल्याइरहनु कतै ल्याइरहनु यागुत्तो
अरे बाप देखा मम्मी भाइ হবে না अब रहो আসলে কি হবে खुजू अच्छा आई दिया तो पाते लाइन मुझे तो सुन न बात ये बच्चो त सुन सारे कति बटुका छिए कति बटुका क्विन्टल बटुका छिए नाश्ता खा क्विन्टल खास छिए नि क्या लिपस्टिक लगाई सुन्ने बोले हल्के थोलाडो हल्के थोलाडो लाइन यार देखाउ खाउ अपन लड़तिर आसन ये तो ना देखे खानु अरे बिचा आती खाऊ उठो सुने सुता बिचा नखाने यार बाउ उठ तो बाती खाऊ मिला उठो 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 तिमी सुता होइन त नि भात हाल्यौ हाल्न जा हो कुन हाल्यौ तिमा कुरा न बजिनु अब मन चुको तिमी हाल्यौ भने दिसो पर धागला चुटे हान कुन्ने सल्ले पर हम भर्चुटे कुम्बा होला अघि आइसक्यो नि चेक चेटको कसले दुबे साना आसे खानेवाला कुरा होइन कीप साइलेंट आता छ नि मलाई दाल हाल्नु सुधारा यो भात राखे छोटी बडी सुति गई यार खाँदै खाइन खतम बर्बाद भयो है के गर्ने भात त्यसै बात राखी गर्नु भोलि बिहान खाने होइन यो म खान्छु अरू बाँकी चाहिँ खाँदैछ बहानमा ल ल आफै त आइगा अतलाई म बाहिर दिन्न नखाइ सुतिकै भोचाल डिस्टर्ब गरिदियो छोटी हो ढलेकै ल को खाने भात खाउन अहिले मेरो नातिनी भात खान्थ्यो जित्ते भात खान्थ्यो है मजा खाँदिन हामी आफै भात खान्छौँ होइन मेरो नातिनी भात खान्थ्यो मलाई भात खाऊ भात अन्टी ढुली गई भात खाऊ अन्टी ढली गए बच्चाले कम खाने है बा मैंने छोड़ा मोटी ना उसे लड़न भाई क्या करने का ये यो खाने लते खा पड़ा माल मदर के साथ वाल खड़े होते आई मगन भाई सुते पण जोड़ने को नहीं रोया पण नहीं सुते खाता और खाई रोटी के बात है मलाई हरिया ओला मंटा गले हरे टुटुक डोली और जे का कौन खा
एक्लै यहाँ खोल्यो छियो